प्यारा दोस्तों झूलेलाल। अज घणे अरसे खां पोइ अवांजी हाज़िरी भरियूं पिया। जीअं त समर शुरू थी वियो आहे ऐं हिते कोरोना जी वबा बि आहे, पर माण्हू को बि तफ़रीह जो मौक़ो पंहिंजे हथां नथा विञाइनि। असीं बि आऊं बि पंहिंजी फैमिली सां गॾु हिते घुमण आयो आहियां। पार्क जो नालो आहे ब्रिक वर्क्स ऐं तमामु घणा माण्हू हिते आयल आहिनि, पर हर को माण्हू पंहिंजे हिसाब सां SOPs जी पोइवारी करे पियो। कैनेडा केतिरो त साओ ऐं ज़रख़ेज़ मुल्क आहे। हिते वणनि जी बेहद सार संभाल कनि था। को बि माण्हू बिना ज़रूरत जे वण कोन थो वठे, न को हुनखे ख़राबु करे थो। सभु को माण्हू चाहींदो आहे त आऊं वण वधि में वधि पोखियां जीअं माहौल सुठो रहे। तो हिन मुल्क जी वॾी ख़ासियत इहा आहे त हिते जो माण्हू हुकूमत पखी पखण जानवरनि जो तहफ़ुज़ बेहिसाब नमूने सां करे थी। कंहिं बि माण्हू खे एतिरी ज़रूरत कोन्हे जो हुननि खे ईज़ा रसाए। हीअ ॾिसो, हींअर हिते तमामु सुठी उस निकितल आहे, जेका मूंखे पंहिंजे वतन जी यादि ॾियाराए थी। पखी पखण जूं ॿोलियूं। सो आऊं जहिड़ो पंहिंजे ॻोठ में वेठो हुजां, कुदरत जी नेमतनि खे आऊं एंजॉय करियां पियो। ऐं हिकिड़ो निमाणो अर्ज़ु, वधि में वधि वण पोखियो जीअं पंहिंजो मुल्क साओ सताबो थिए, बरसातूं वधीक थियनि, मौसम सुठो थिए, त हर को माण्हू ॿाहिरि नज़ारो पसंदि वञे। समर में हर को माण्हू कुदरत जो नज़ारो पसंदि ॿाहिरि निकिरे थो। हिते माण्हू घुमण बि अचनि था, साइकिलिंग बि कनि था, पंहिंजे जानवरनि खे, पंहिंजे पेट्स आहिनि उन्हनि खे जेको आहे सो तफ़रीह बि कराइनि था। उन खां पोइ हिते पार्क वारनि हर तरह जी सहूलियत रखी आहे। रांदि जो ग्राउंड आहे, अमी क्रिकेट रही सघो था, अमी बैडमिंटन रही सघो था। ॿारनि लाइ स्पेशल झूला आहिनि। मुंहिंजो अचो तव्हांखे बि सैर करायूं, अचो। करड़ा डूंगर का घणी भी वाटन तेवारी, आडा लक लतीफ़ यज्ञा पर सुजे बारी। ॿारनि जो झूलो आहे, पर कॾहिं कॾहिं असां जहिड़ा पोड़ा बि बचपन जी यादूं ताज़ियूं कनि था। ॾिसो केॾो न मज़ो पियो ॾे। हिते पार्क में अव्हांखे ज़रो बि कंडो कोन मिलंदो, ज़रो बि भितर कोन मिलंदो। सफ़ाई जो हिते ख़ासि ख़्यालु रखंदा। हिते पहिरें उघाड़ा हली सघो था। मूंखे त हिते चप्पल पाइणु या बूट पाइणु मूंखे त वणंदो ई कोन्हे। मूंखे पंहिंजे बचपन वांगुरु उघाड़े पहिरें जहिड़ो आउं पंहिंजे ॻोठ जी घिटियुनि में पियो घुमां, जहिड़ो जन्नत जी सैर पिया करियो। प्यारा दोस्तों,
हाणे आऊं वियो आहियां थकिजी सो थोड़ी देरि आराम करियां थो भूख बि लॻी आहे सो मानी खाइबी सो जे मानी खायो त हाज़ुर आहे थोड़ी साही वरी मिलूं था थोड़ी देरि खां पोइ अल्लाह न कने मांगे लियो आजन बारो चो सजन मुखे याद पियो सजन मुखे याद पियो अल्लाह विसरी कान लियो हाणे आया आहियूं लेक विल्कॉक्स हाणे तव्हांखे सैर करायूं लेक जी हलो त गॾिजी घुमूं करड़ा डूंगर का घणी ओ करड़ा डूंगर का घणी बिवाटन तेवारी आडा लक लतीफ चे यज्ञा पर सुजे बारी सॼो ॾींहुं त सैर तफ़री कई आहे पर दिलि त भरिजे ई कोन थी पर छा कजे हाणे सिजु लहण वारो आहे सो आख़िरी दीदार अव्हांखे लेक जो करायूं था ऐं पोइ मोकलाणी कंदासीं सजन मुखे याद पियो आजन बारो चो सजन मुखे याद पियो सजन मुखे याद पिया अल्लाह विसरी कान वियो आजन बारो चो सजन मुखे याद पियो खणदा तो तेरा पुनल जो अल्लाह तेरा तेरा पुनल जो अॼु सॼो ॾींहुं तफ़री कईसीं कुदरत जो नज़ारो पसियोसीं आख़िरी आसी लेक ते बीठा आहियूं ऐं माण्हुनि जी ॾिसी सघो था त केतिरी रश लॻी पई आहे अञे ताईं माण्हू तफ़री पिया कनि आऊं हिकु दफ़ो वरी बि तव्हां दोस्तनि खां माफ़ी जो तलबगार आहियां जो मूं घणे अरसे खां पोइ अव्हांखे हाज़िरी भरी आहे हाणे ॿीहर जल्दी जल्दी अव्हां सां मिलबो ऐं नयूं नयूं जॻहियूं अव्हांखे ॾेखारिबियूं तेसि ताईं अला भाई करड़ा डूंगर का घणी ओ करड़ा डूंगर का घणी बिवाटन तेवारी आडा लक लतीफ चे यज्ञा पर सुजे बारी ओ मंजिल जी मारी वो तू कादर साईं के आयन